के साटी, मैं तोला नवाऊं माथा, महतारी आती जाती। इंद्रावती हा पखारे तोर पइयां, महूं पांव में परौं तोर भुइयां। जेन अरपा पैरी के धार, ओकरे गीत हे, जेन आज राजगीत के रूप में सब झन ओला स्वीकार करे हे। सुरता आज कार्यक्रम में मोला आमंत्रित करे रहिन हे मोर भाई मन ह कि ये छत्तीसगढ़ी कार्यक्रम हे, तो आज सबसे पहली तो आज मैं अपन माननीय श्रद्धेय पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी ला धन्यवाद देत हौं गाड़ा गाड़ा भर के, जेन पुरखा के सुरता कार्यक्रम में आज डॉक्टर नरेंद्र देव वर्मा के ऊपर आधारित कार्यक्रम हे। आज ओकर पुण्यतिथि भी हे और डॉक्टर वर्मा एक महान स्वतंत्रता संग्राम सेनानी परिवार में जन्म लिस, धनीराम वर्मा जी। साथ ही स्वामी आत्मानंद जी के छोटे भाई रहिन हे, तो विवेकानंद आश्रम के बड़ा प्रभाव, लेकिन साहित्य के क्षेत्र में, संस्कृति के क्षेत्र में ओकर बहुत बड़े योगदान हे। सुबह के तलाश ओकर छत्तीसगढ़ी उपन्यास पहली, और ओकर साथ साथ जेन अरपा पैरी के धार, ओकरे गीत हे, जेन आज राजगीत के रूप में सब झन ओला स्वीकार करे हे। तो बहुत कम ओकर जीवन काल रहिस हे, 39 साल के जीवन में शरीर त्याग दिन, लेकिन ओकर बहुत बड़े योगदान छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी संस्कृति ला और छत्तीसगढ़ी स्वाभिमान ला बढ़ाए में ओकर बहुत बड़े योगदान रहिस हे। आज ओकर सुरता के कार्यक्रम रहिस। सुरता आज कार्यक्रम में मोला आमंत्रित करे रहिन हे मोर भाई मन ह कि ये छत्तीसगढ़ी कार्यक्रम हे, तो आज सबसे पहली तो आज मैं अपन माननीय श्रद्धेय पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी ला धन्यवाद देत हौं गाड़ा गाड़ा भर के, जेन पृथक छत्तीसगढ़ के आज स्थापना होइस हे और हमन अपन शहर के नाम के आगे में छत्तीसगढ़ लिखे के हमन ला सौभाग्य प्राप्त होइस हे। और छत्तीसगढ़ संस्कृति ला जीवित करे के बात हे, वो काम ला हमर भारतीय जनता पार्टी बहुत अच्छा से करत हे। और एखर से बड़े उदाहरण वो का होही कि रायपुर शहर के प्रथम महिला मोर पार्टी, मोर भारतीय जनता पार्टी मोला अवसर दिस हे। जोहार छत्तीसगढ़। पुरखा के सुरता कार्यक्रम रखे के हमर मनसा यही है कि हमर जतका छत्तीसगढ़िया नया लइका है, ते ह अपन पुरखा ला जाने। अउ ठीक पितर पाख है, अउ हमन पुरखा के सुरता करत आथन। लक्ष्मण मस्तुरिया जी हो गिन, बालेश्वर शर्मा जी हो गिन, अउ आज हमन नरेंद्र देव वर्मा जी, जे ह अरपा पैरी के धार रचयिता रहिन हे, अउ वह एक गीत ला लिखे रहिन हे, ओला हमन हमेशा, हमन छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना, मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी, ये जतका हमर सदस्य मन हे, तेमन ओला गावन, काबर कि वो एक भाव पैदा करे। जो छत्तीसगढ़िया भाव पैदा करथे, वो गीत ला देखे त लक्ष्मण मस्तुरिया जी जो गाए हे अउ एकर लिखोइया हे, तो वह एक लोग मन के भीतर म एक छत्तीसगढ़िया भाव, स्वाभिमान के भाव जागृत करथे। तो नवा लइका ला, नवा पीढ़ी ला जगाए खातिर बर ये बीच-बीच म हमन ला अपन पुरखा मन के सुरता करते रहना चाहिए, काबर कि जब तक हमन अपन पुरखा मन के सुरता नहीं करबो, हमन ओमन ला अपन स्थापित छत्तीसगढ़िया समाज म दोबारा स्थापित करे बर प्रयास नहीं करबो, त हमन के जो करे हे, हमर पुरखा मन के करे ला हमर नवा लइका मन नहीं जानही। तेकरे खातिर हमन समय-समय म ये कार्यक्रम आयोजित करत रथन अउ सड़क के लड़ाई भी लड़त हन, आंदोलन करत हन, सत्याग्रह करत हन। अउ हमर मुख्य उद्देश्य हमर भाषा म पढ़ई लिखई, छत्तीसगढ़ी महतारी भाषा हे, त ओमा हमर अपन मातृभाषा म शिक्षा हमर लइका मन ला जरूरी हे। 25 साल हो गए छत्तीसगढ़ राज्य बने, परंतु जो रफ्तार से छत्तीसगढ़िया मन के अउ ओमन के भाषा के, संस्कृति के, इतिहास के, जो धरोहर के एक वैज्ञानिकता के आधार पर जो विशेषता हे, ओला बताए के हमर पुरखा मन के जो प्रयास रहिस हे, ओला ओमन धार्मिक आधार पर जोड़ दे रहिन हे। तेकर खातिर यह जगह-जगह नहीं बगर पाइस। अउ हमन अभी का करत हन कि ओमन के जो, हमर जो छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी खान-पान, छत्तीसगढ़ी रीति-रिवाज, छत्तीसगढ़ी पहरावा, ओकर पीछे वैज्ञानिकता हे, तेला पढ़े लिखे छत्तीसगढ़िया मन समझ के बाहर लात हन। त यह एक हमर बहुत बड़े उदिम हे। अउ हमन सब झन जो जुरियाए देखे ह, यह कोई राजनीतिक मंच नहीं रहिसे, एमा सब प्रकार के छत्तीसगढ़िया, चाहे कोई भी संगठन से जुड़े रहे, ओकर चिन्हारी छत्तीसगढ़ी हे, तेमन आके अपन बहुत महत्वपूर्ण अपन समय दिन हे। अउ मैं चाहत हूँ अवइया बेरा म जतका छत्तीसगढ़िया समाज हे, तेमन एक मंच म आवय अउ अपन उद्देश्य ल पूरा करय। ओमन के उद्देश्य हे कि छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ियावाद स्थापित करना। इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँव में परौं तोर भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना, चंदा सुरूज बने तोर नैना, सोनहा धान के अंग, लुगरा हरियर रंग, सोनहा धान के अंग, हरियर लुगरा रंग, तोर बोली हवय सुघर मैना, तोर बोली हवय सुघर मैना, अचरा तोर डोलावय पुरवैया, महूँ पाँव में परौं तोर भुइयाँ। सुघर आज हमन ह पुरखा के सुरता में आए रहे हन अउ हमर पुरखा ला सुरता करके उकर गाए गीत ला, उकर गाए करे रचना ला हमर अवइया पीढ़ी ल जनाए खातिर अउ ए बताए खातिर के सुघर सुघर हमर रचनाकार मन, हमर आज अरपा पैरी के धार जे राजकीय भाषा के लेखन करता, जेकर आज हमन सुरता करे हन। अउ देश विदेश में गुदगुदाने वाला हमर कविकार, ओला सुरता करे हन। हम जम्मो चारों हमर पुरखा मन ला दंडवत प्रणाम करत हन। अउ वइसने हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी ला कबो कि हमर भाखा, हमर संस्कृति ला बचाए रखे, जैसन कि हमर सियान मन आज बचा के गिन हे। पुरखा के सुरता हे, पितर के दूसरइया दिन हे, अउ हमन पुरखा मन ला याद करत हन, एखर ले बड़े कोई बात हो नहीं सके। मैं अपन उद्बोधन में भी यही बात ला बोले हूँ। अउ केवल सुरता नहीं करना है, जैसे कि हमर शशि भाभी ह बोले रहिस हे कि केवल सुरता करे से नहीं होय, ओमन जे लकीर ला खींच के गे, ओला बड़ा करना भी जरूरी है। ये बात अभी भूपेश बघेल जी भी अपन उद्बोधन में किहिस हे कि हमर पुरखा मन के जो कृतित्व है, सबले पहली आने वाला पीढ़ी ला ओला जानना जरूरी है कि ओमन करके का गे हे। आज हमर मन साथ सबसे बड़े समस्या ये हरे कि हमर पुरखा मन का का करके गे हे हमर बोली भाखा बर, ओला हमन जानन घलो नहीं। तो सबले पहली ओला जाने के जरूरत है, ओला जाने के बाद ओखर विकास अउ आगे कैसे बढ़ सकत है, ओमे प्रयास करे के जरूरत है। तो मोला लगथे अइसन कार्यक्रम होते रहना चाहिए। हमर बोली भाखा के मान बर, सम्मान बर, छत्तीसगढ़िया के स्वाभिमान बर ये कार्यक्रम, अइसन कार्यक्रम हमेशा चलना चाहिए। ओतके पानी गिर के रजरजा गया रायपुर में। और फिर ये नवा जगह पहली बार कार्यक्रम होथे, बहुत झन मन जेन वैसे पता भी नहीं है कि बीरतारा कैसे पहुंचना है, का है, कैसे करके। लेकिन अब धीरे धीरे जेन है वही। तो बस ठीक है। तो अपन राज्य के भाषा ला स्थापित करना, अपन राज्य के संस्कृति ला स्थापित करे बर हमन ला आगे आना पड़ही। अउ एमा कोई राजनीतिक महत्वाकांक्षा नहीं, ये संगठन के कोई राजनीतिक महत्वाकांक्षा नहीं, राजनीतिक लाभ लेना नहीं, तो हमन केवल सामाजिक रूप से अपन भाषा संस्कृति बर काम करत हन, तो ओमा जुरियाना जरूरी है। ये संदेश सब छत्तीसगढ़िया मन के भीतर में जाना चाहिए। आज सच में जब गब्बर भाई बोलत हे तो मोला भी बहुत तकलीफ होथे कि हमर अतका बड़ पुरखा के सुरता के कार्यक्रम म आज पूरा जगह नहीं पुरतिस।